Dinam khobor nyele sanam ge sagun daram asok gani sanam ge napai ge menak bon ar dinam din dinam khobor bon nyeleda joman kan tihnya mit nawa khobor au kate ape ko samang re het seter hoy जीत करे ना बन बुहीन परसी लड़ाई रे पश्चिम बांग्ला रे मेना पश्चिम मेदिनीपुर सबंग चांगा सेमलेट आसिका पहाटा खन बार महारी परसी जितकर महा अडी रस्क आर जगजमक सलाक को माना बताव केदा बांगमा बड़ाई नामकना चलान बागे 12 डिसेम्बर हिलक दो परसी जितकर महा लासाड़ हेते एने सेरिन सांसोते परसी जितकर महा को माना बताव केदा आर लकाते बागे 2 डिसेम्बर हिलक दो गालोज गपाल माराव तलाते परसी जितकर महा दो को माना बताव केदा मेनते बड़ाई नामकना बांगमा नोवा हो बड़ाई नामकना जे उन हिलो पश्चिम बांग्ला आसिका मुरुद अफिस खोना नोवा गालोज गपाल माराव अखड़ा रे सहस्र को ताहे कना आर लकाते पश्चिम बांग्ला चांगा आसिका पहाटा खन उन हिलो नोवा गालोज गपाल माराव अखड़ा रे मनान पेड़ा लकाते सहस्र को ताहे कना पश्चिम बांग्ला चांगा पारसेट मदन मोहन बास्के गुरुपद हासदा जग पारसेट डॉक्टर सुबोध हासदा मारते सुत्रेट सहदेव सोरेन सेचेद सुत्रेट और साथे बांगहाटिन मेदिनीपुर जिला पहाटा खना हो उन हलो मनान पेड़ा लकाते सहस्र को ताहे बांगहाटिन मेदिनीपुर जिला आसिका पारसेट नरेंद्रनाथ हेम्ब्रम सिंगराय मुर्मू सुत्रेट दुर्गा चरण किस्कू जग सुत्रेट मंडल सोरेन सचेत सुत्रेट और साथे सहस्र ताहे सपना हेम्ब्रम सहेद बांगहाटिन मेदिनीपुर जिला चांगा आसिका सेमलेट पहाटा खन साथे उन हलो गालोज गपाल मारा अखड़ा सहस्र को ताहे बांगहाटिन मेदिनीपुर जिला और सबंग आसिका चांगा सेमलेट पहाटा खन अडी मनान गखुरान माचेत माचेतानी और पठुआ कोड़ा कुड़ी को और ओना लकाते ओंडे सहस्र टेलेन मारते सुत्रेट को चेत को लई कते दिलांग आको मोचा खना आरो जस्ती बन बडाय लगे ना परसी जितकर महा मानाव रेना कामी हरा साब लेना आदो ओना 22 डिसेम्बर हलानो ओना दो सेता डहार दाणा काते स्लोगान एम काते ले दाणा चुरकेआ ओना साउते आरो बंगा बुरु कामी कोले इये केआ सत के आले इना तायम तारासिंग बेड़ा आदो लागड़ा करे एनिज केते खूब ले रस्क बड़ा केआ इनके काते 22 डिसेम्बर बरदले मुचाद केआ आदो तेहें 23 डिसेम्बर पश्चिम बांग्ला पनत सेमलेट रिन मारते को बाको ताहे दाड़ाया खातिर 22 डिसेम्बर बाको ताहे दाड़ाया खातिर 23 डिसेम्बर ओना दले नेड़ा के आरो आदो ओना नेड़ा माहारे पनत सेमलेट खन आबोरी सुत्रेट गमके मानतान मदन मोहन बास्के मानते सुत्रेट डॉक्टर सुबोध हासदा गमके जिला सुत्रेट गमके मानतान सिंगराय मुर्मू साथे सेचेद सेक्रेटारी मानतान मंडल सोरेन और पार्षद गमके नुकु नगेन हेम्ब्रम गमके सानाम कोगे आलिया दुदेला रे गड़ो को एम कावलिया आदि रस्क साला ले मनाव बताया परसी जितकर महा आदो ओना जितकर महा रे आरहों सार सागुन को तालेमा उनको ठेन खन आले नोआ गड़ो ले खोजोग काना मुर्मू ऑलचिकी ऑल वासिजो रिया साई शर्मा दाराई कना 12 साल रे अदो ओनाते सनाम होर ठेन ऑलचिकी रिया मार्शल सेटेरोमा सनाम होर ऑलचिकी बन चेदमा सानताड़ी पार्टी बन अपनारमा सानताड़ी पार्टी और ऑलचिकी बन चर्चामा आबुरेन मई बाबू को उनको सानताड़ी पार्टी ते बन रोड चकमा ऑलचिकी ते बन ऑल चकमा और स्कूल कॉलेज बन पढ़ाव चकमा चिदा से गुरु के पंडित रघुनाथ मुर्मू लई केदा चास कर्मी सारी कमी तीस बाबू बागिया ओना एकी अलग कमी तीस बाबू हिडिया उनका के मेन केदा ना अलग डहार अलग पढ़न मारांग डहार हर होपना अलग पढ़न डहार कना हर होपना मारांग डहार अदो ओना मारांग डहार गुरु के पंडित रघुनाथ मुर्मू उदोटो काटना ओना मारांग डहार से ओना मार्शल डहार अबो बन पाजाया अबो ना सानताड़ी पार्सी और ऑलचिकी धरती बन पासना होचेया और बन लहा चला आबना जाति आबना धर्म आबना सावता आबना पार्सी लचार सनामा बन जितकेर होचेया और धरती रे जाति लेकाते अब तेगु केटेजोआ इया सनद जहार और हुडिंग को इया दुलुर चाल काते हुडिंग माछा इया गालोच नरिन दहयदा जतो हर के सारी के बन आजम करा
22 Disember 2003 do Parsi jitkar maha kana santar bon managa menkan chet lekate no parsi de jitkar laha do okala bon tahe kana abo santari parsi do bharat disom rena সংবিধান রে নিয়েতে হলালকান দিন রে ভারত রা সংবিধান রে সেলেক্ট না ওনানি আসল কারিগর do tahe kana abo পণ্ডিত রঘুনাথ মুর্মু jahan 1925 সাল রে অলচিকি সিজেউ লায় আর উনিয়া সিজেউ ASECA মানে পশ্চিম বাংলা পনক সেমলেট উনিয়া লড়াইতে ওনা চিকি do 1979 সাল রে উন অক্ত পশ্চিম বাংলা পনক সরকার স্বীকৃতি এমাত তাহে তো নোয়া অলচিকি দাঁড়িয়ে থেকে আবহাওয়া পার্সি লাহাসেদ সেন ইদি কানা আদো এনতে রেহ অলচিকি স্বীকৃতি ñam পরে হ ayo orang te olok sana da babon ñamet tahe আর চেদা ayo orang te olok sana da lakti tahe kana দেখো te ko ora re স্কুল রে হনাতে ko parhak kana দেখো te ge menkan santar do ora re bon lorda santarite স্কুল রে do ror huyuk kan tabona দেখো te ona karon te jaha arangte engat cere harale den gidre akorin gidre do akwa ona ayo arangte olok sana da ba ko ñamet tahe menkan gota dhatti rege noa niyom menaa যে গিদ্রে তো এঙ্গাচ্ছেন খন যাহা পার্সি সেরায় ওনা পার্সি থেকে আয়া অলক সেনানা এইদের মেনাক তায়া নয়তো ধাত্তি জাকাত শিখনেদ গাখলিয়ে কোয়া নোয়াগে কান্তা কোয়া সিদ্ধান্ত সে নোয়াকে কান্তা কোয়া ঠাড়ো গোটা কথা তো সান্তার ক্ষেত্রে সে ভারত দিশম রেন আদিবাসী বেতার রে দাও নোয়া কথা তো বাং জওয়াক কানা আবো ভারত দিশম রে দাও যতক্ষণ মারি মানমি কানা বন abo santar adibasi bharat ren tinak manmi menak koa unko do bahar disom kon khae ekana jahay ko abjo ko mane deku se hindi udiye te roran ho na do bigyan lele kana bharat disom do abo santar kana abo jotokhon mari manmi noa do bigyan lele kana gobeshok ko lele kana samajbid ko memen kana bhashabid ko memen kana ente ho no bhaboren bonga buru kon deba seba koa noa ge sari sarom na niyom gidre ko yuk len khan ছুট ফেডা মরে মাহা ছেটিয়ের হইয়া নোয়াগে সারি ধরম না নিয়ম সারি ধরমা নিয়ম লেখা থেকে গিদ্রে দা আপা গরম হারাম গরম বুড়িয়া নিতুম কো ñama নোয়াগে সারি ধরম রেনা আরি বিহে বাপলারে মেরহেট সাকাম সাংকা সিঁদুর রেনা যাহা ব্যবহার না দা আপো সারি ধরম আরি লেখাতে সান্তার বন ব্যবহার দা নোয়া সঙ্গে হিন্দু ধর্ম রেন দেখো কুসি নোয়া কো হাতাওয়া কাও না হিন্দুয়া ধর্ম রে সাংকা সিঁদুর না চেত ব্যবহার গে বানুকা হিন্দু ধর্ম রেন হর দো সাধারণ হর দো উত্তর সেদ বহক কাতে করা পাক কথা কোয়া আবো সান্তার দমন রাপাক কোয়া দক্ষিণ সেদ বহক কাতে হিন্দু ধর্ম রেন শুধু বামরে কোগে দক্ষিণ সেদ বহক কাতে আকরন মান্নি को রাপাক কোয়া কারণ দেখে उनको को ललई कना जहां दो बोंगा बुरु साव को रपोड़ा उनको बामरे उनको तो दक्षिण सेद बहक काते को रापाक कोआ और आबो मा बोंगा बुरु साव रपोड़ हर कान दबो ওনাতে দক্ষিণ সেদ বহক কথা আবো কো মাননি গন রাপাক কোয়া গজ গুলেন খান কো কারণ আবো যখন বঙ্গা কো আগুন তাবনা রুম কাতে হওয়া কেন তাবনা আবো সাদি ধরনা উপম আবো সান্তার তবন বাখেরা হিন্দু লেখা সংস্কৃতি দে বানা আবো তো সান্তার তবন এনে সিরিয়া নয় আবো কুড়ি গিদরে কোন কে ভাতরা কো সিরিং কিদা নোয়া তো সংস্কৃত হবাং কেনা হিন্দি হবাং কেনা উড়িয়ে হবাং কেনা আবো জানাম আরাং যাহা মারাং গুরুয়া মোটা খনতে পিলটু হারাম পিলটু বুড়িয়া লুতুর রে সেটার লেনা তারপরে আবরে সোনা উচিড়ে কেনা তখন না সান্তারি পার্সি অল সদর লাগি গে গুরু গঙ্কে তে আল্লাহ আয় অলচিকি ওনা অলচিকি গে ধাত্তিরে নি থাবি কোনো আদিবাসী জনগোষ্ঠীয়া একমাত্র লিপি যাহা দেওয়া ভারত সরকার রাজ্য সরকার স্বীকৃতি জামা করা তো অননকান মানমিয়া পার্সি শিখনেত্রে বার বলো দাঁড়িয়ে কান তাহে তেহিন নোয়া সবং কলেজেন আবরণ করা গিদে কুড়ি গিদে আদি মানে গরব সহিত পড়া চালাক কানা